काजी देवी मांगे काहे कोसत बानी? जोड़ी तो स्वर्ग में बनावल जाला ना। जोड़ी अगर स्वर्ग में बनेला ना तो ऐसा स्वर्ग के पेट्रोल छिड़क के आग लगा देवे के चाहिए ताकि दोबारा ऐसा जोड़ी ना बने। माई हम अभी शादी ब्याह के चक्कर में नहीं पड़ल चाहत। अरे त खाली तकिया फाड़े के चक्कर में पड़ल लबे हैं। तोरा के ब्याह करे के पड़ी। हम उन लोगन से वादा करके आयल बानी। लेकिन बाबूजी हम लड़की के देखले बिना ब्याह ना करब। अरे हमारे बाबा का ब्याह भइल तो आजी के ना देखलन। हमारे बाबूजी का ब्याह भइल तो माई के ना देखलन। हम जब ब्याह कैनी तो तोरे माई के ना देखनी। और तई लड़की देखबे आए चुपचाप ब्याह कैले समझ ले। ब्याह कर ले जैसे ब्याह हमारा ना इनकर होता तो के करे के बात तू कर। बाकी लड़की देख ले बिना हम ब्याह ना कर सकेले। अरे पता ना कैसे लड़की हुई कहीं सपना में आवे वाला हिडिंबा जैसन रहता। राधा राधा अब हमनी के घर में नहीं के रह के तू चलो हमरा साथे। अब हम ई घर छोड़ के जाता नहीं। बहुत सटिया गिल बड़े पैसा चाहिए का बेटा? हम ही घर छोड़ के जाता नहीं। अरे कहाँ है बेटवा? लड़की देख ले बिना हमके ब्याह नहीं के करे के। हमके जिंदगी भर उनके साथ रहे के बाद तोरा के ना अपन फैसला हमरा ऊपर मत थोपा। एक तो कदम आगे बढ़िला ना तो मार के हाथ गोड़ दुन्नो तोड़ दे। हमरो नाम दुर्गा प्रसाद बा। कटहा का बच्चा तोर बियाह होई और वही जे होई जहां हम चाहे। हमरी और मनन के धूल में मिला के फूल सजावल कइल बा। फूल सजावल कइल बा। फूल ए जी ए जी ली दूध पी ली। वो अम्मा जी ना हमके आधा घंटा तक बैठा के समझैली है कि आज काका करे के बा। पहले दूध पी ली। अम्मा जी थोड़ा के आधा घंटा में साड़ी कैसे पहनल जाला ना बतौली है। अरे ना वो का है ना कि हम साड़ी पहला बेर पहनले बानी और ये दूध पकड़ला में साड़ी तनी सरक गईल है। दूध पी ली। तो इतना बड़ घूंघट काहे खातिर डलले बाड़ू? हम ना बताए। ना बतावा ना हमके लाज लागता। ना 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 बतावा। अम्मा जी बतैली है कि घूंघट तो आपे उठाइब ना। लेकिन पहले दूध पी ली। ई गरम गरम सांस लियल बंद करा और खुद दूध पी जा। ठीक बा। अम्मा जी बतैली है कि पति के आज्ञा भगवान की आज्ञा जैसन होला। हम दूध पी जाता नहीं। अच्छा रहे। अरे मोरे माई ए जी सर दुखाता दबा दी। गला दुखाता दबाइबू? ना बाबा ना। अम्मा जी कहले बाड़ी बाजी पति के सेवा कईल पत्नी के सबसे बड़ धर्म है। चुप जो नीचे जाके सोचो। जो नीचे नहीं हमारे कपार पे जो नीचे। गवार का हे माई तोहरी कृपा से हमारी चंपा के बहुत नीमन घर बर मिलल बा। ये सब तोहरे आशीर्वाद से भइल बा माई। अगर हम जिंदगी भर दिया लेके खोजती तो ऐसा घर ना मिलित। माई मानन मनौती के मुताबिक अपनी समर्थ के हिसाब से हम 1001 रुपया
तोहरी चरणन में अर्पित करतानी। पंडित जी, एली माई के चरण में चढ़ा दी। माई, एक बाप का मुराद पूरा करके तो हमार बैंड काहे बजोलू माई? तनी देखा, यहाँ जितना लोग खड़ा बा सब लंगूरन के हाथ में तू हूर दे दिलू, और हम हूर रेला के बावजूद लंगूर। काजी, देवी माँ के काहे कोसत बानी? जोड़ी तो स्वर्ग में बनावल जाला ना। जोड़ी अगर स्वर्ग में बनेला ना तो ऐसा स्वर्ग के पेट्रोल छिड़क के आग लगा देवे के चाहिए, ताकि दोबारा ऐसा जोड़ी ना बने। और हाँ सुना, हमनी के जोड़ी स्वर्ग में ना हमारे बाबूजी बनोले बाड़े। हमके ब्याह से पहले ही ई मंदिर में आवे के चाहत रहे, तो आज ही हंस अकौवा के जोड़ी ना बनल रही। ए जी सुनी ना, आप अपने आप के कौवा काहे कहत बानी?